सुधारल हाली तो देला को बिगाड़ी मिलल नहीं छौड़ी गे नौकरी सरकारी सुधारल हाली तो देला को बिगाड़ी मिलल नहीं छौड़ी गे नौकरी सरकारी चाहे SBI चाहे हो तो इंडियन अब सब जिलावा में बंद हो तो छौड़ी में अब हो तो छौड़ी गे दू नंबर कमबले सब जिलावा में बंद हो तो छौड़ी में अब हो तो छौड़ी गे दू नंबर कमबले अगे कलजुग के रावण यो रावण अब राती राती लूटा महारा हो तो काम ऐसा भर बोरा बोरा के छौड़ी आई तो दे पैसा राती राती लूटा महारा हो तो काम ऐसा भर बोरा बोरा के छौड़ी आई तो दे पैसा गुंडा करती काम चालू हो तो अब सब जिलावा में बंद हो तो छौड़ी में अब हो तो छौड़ी गे दू नंबर कमबले सब जिलावा में बंद हो तो छौड़ी में अब हो तो छौड़ी गे दू नंबर कमबले के गे अब जेना कोई करल कहियो करके देखब जिंदगी से हाथ धो दिलियो गे मरब चाहे मरब अब जेना कोई करल कहियो करके देखब जिंदगी से हाथ धो दिलियो गे मरब चाहे मरब डीजे सोनू से फोनावे पर हो तो अब सब जिलावा में बंद हो तो छौड़ी में